आवा आवा भैया फोचका खाला फोचका 10 रुपया लेके खाती 4 गो अल्लाह इन खाती 6 गो आवा भीड़ करो जल्दी ए भैया तनी फोचका खिया तो भैया दू चप्पल मारा लेकिन भैया मत कहो तब के तरह के सोया कही सोया कबूतर के 4 के बेसिए खियाईम ठीक बा सोया जी पानी पूरी खिला देते नी सी कितना खियाई 10 रुपए के अच्छा ठीक बा घर लो कपटी दा लो खा लो अरे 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 लड़किया के मुंह में खियाव तारा काहे हो हमार सोया जी on तू लोग के मुंह में खिया ने मोटा हाथी कहीं के हां सही है झुंजा कने 10 रुपए को देता रह 10 रुपए के 4 के बाटे भैया लो 10 रुपए के 6 गो चिल्लात रह ए जी हमरा के तो 6 गो देते नी लोग के 4 गो काहे लेकिन लड़का बन जा ये लड़का के 4 गो मिलेला लड़की के 6 गो मिलेला काहे लड़का के बंदा हो खाए के गोलगप्पा हां तारा रोकाइल बा तू कमा के खा सकल लड़की कमिया सोन आ मारे वाला काम कर तारा मार बताओ तारा कितना खियाई घर पे खियाई 6 गो देबा तो खाई 6 गो ना खियाई खाए तो खाना तो जा मारा चप्पल ए सरवा और खइबू ना ना हो गेल कितना पैसा भाई छोड़ा तारा से का पैसा देबो तू अपना दी बाबू एगो काम करी हो हाँ। जो बाजार में जानू हाँ। त अपन सर सहेली के ले ले हमरा दुकान फोचे खा खाती ठीक बा ठीक बनू हाँ। इधर लो नंबर कब हमरा फोन करी हो नंबर 4 गो पानी पूरी का खिया देला तू सोचे तरह हमरा के पटा लेनी अभी मारम जूता निकाल के तू जूता ना दिमागे होश में आ जाई अच्छा, ठीक अभी बा। जे 4 लोग के बुला देम ना तो तार दुकान चल जाई तो ठीक बा तोर पैसा तो फोचका बाकी है कैसन पैसा अच्छा भाई ठीक बा तू जाई जे वाले ठीक बा अब साला लइकिन के ना लइकन के 10 रुपया के 6 खियाई साला बर्बाद करिए सन हमरा के